मालिक, चिखला हू अच्छा है तो थोड़ा और सही। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर यूट्यूब चैनल में 2000 फैमिली हो गइन, 2000 सब्सक्राइबर हो गइन। तो आप मन ला दिल से thank you, शुक्रिया, धन्यवाद। ऐसे ही प्यार मोहब्बत बनाए रखियो, अभी तो बहुत ऊपर जाना है। और शुक्रिया दिल से। राम राम, जय जोहार संगवारी हो। आज एक नया दिन के शुरुआत हो गए हे और नया दिन के शुरुआत में आज हमन ब्लॉग स्टार्ट करत हन हमर गांव के सुखा डैम तीर। तो संगवारी हो, आज हम एक्सप्लोर करने वाला हन जमाबीरा गांव ला। जमाबीरा जो कि धरमजयगढ़ ब्लॉक के अंतर्गत आथे। जमाबीरा, धरमजयगढ़ ब्लॉक, जिला रायगढ़, राज्य छत्तीसगढ़। तो चलो चलते हैं और आज जमाबीरा ला एक्सप्लोर करते हैं। जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमर गांव ग्राम पंचायत जमाबीरा में, आपका हार्दिक स्वागत करता है। त चलो चलथन अउ हमर ग्राम जमाबीरा ला तुमन ला एक्सप्लोर करवाथन, दिखाथन कि किसे किसे हे ओ जगह ह, हमर गांव ह। जो गाए दिल मेरा, पर तुम सुन ना पाए हमरी बात। अउ संगवारी हो, आप मन ला पता छे कि हमर ग्राम जमाबीरा ह जंगल के, जंगले छे कदा, बाकी हाँ, जंगले कह सकत हन। नेचर से भरपूर, प्राकृतिक वातावरण से भरपूर हमर गांव जमाबीरा हर। आप मन देख सकत हन, रोड के किनारे डोब किनारे किनारे में पेड़ पहाड़ सब मन लगिस हे। अउ जो हमर शुरुआती में हमर जो देवी देवता मन के स्थान भी है, जैसे हमर ग्राम जमाबीरा के शुरुआत में, जेला हमन कोड़ी पहरिया दादी के नाम से जानथन, जो कि आप मन ला थोड़े से दर्शन करवा देथन। संगवारी हो, आप मन ला दिखात हों, हमर यहाँ के जब घुसथन ते टाइम के हर कोड़ी पहरी मंदिर कथे ला। बहुत से झिला हम बतात हों कि हमर गांव ढुकती में एक ठो छोटे से मंदिर टाइप के हे करके, त इला कथे जय कोड़ी पहाड़िया दादी की। अउ एती है शुभता के प्रतीक गणेश भगवान जी, अउ एती है महावीर बजरंगी जी के प्रतिमूर्ति बनिस हे। अउ अंदर में कुछ इस प्रकार के हे। अउ ये जगह है एक ठो छोटे से पत्थर, जेमा कि यहाँ के मानना है कि यहाँ मतलब पूजा वूजा करे आथे ते टाइम महादेव मन के मतलब स्तुति करथे, वंदना करथे। और वो पहाड़ जो दिखत होही, वहाँ संतोषी माता के मतलब कहने वाला मन कथे कि संतोषी माता वहाँ विराजमान करथे, मतलब पूजा वूजा करथे। आप मन ला नी दिख पात होही, बाकी वहाँ झंडा उंडा भी लगिस हे। तो संगवारी हो, अभी हम पहुंच चुके हैं जमाबीरा के शुरुआती पारा, जेला सुखबासी पारा कहते हैं, और बस्ती आगे में है। तो ये हरे यहाँ के सुखबासी पारा। ग्राम पंचायत जमाबीरा के शासकीय पूर्व माध्यमिक शाला, मिडिल स्कूल जमाबीरा। ये यहाँ के प्राइमरी स्कूल, ये वाला है प्राइमरी स्कूल, वो वाला है रसोई कक्ष, और ये वाला होही टीचर मन के कक्ष। संगवारी हो, आप मन देख सकत हे पीछे साइड है यहाँ के आंगनबाड़ी, और ये गांव में नेटवर्क नहीं दे, तो आप मन ला मतलब गांव से बाहर निकलना पड़थे नेटवर्क बर। हाँ, नेटवर्क पॉइंट बस यही है। ये ठन नेटवर्क देथे, ये ठन नेटवर्क देथे। यहाँ के पंचायत भवन। स्वागत है आप मन के हमर गांव जमाबीरा मा। अउ ये है हमर जमाबीरा के मेन बस्ती पारा, जेमा हम एंटर करत हन संगवारी हो, देख सकत हो आप मन। अउ ये दे हमर ऑटो वहाँ जात है। धरमजयगढ़ के टूर में हाँ बाबू। अउ? और कुछ काम है। ता मुँह को तो पिछड़ा हो गए कि दिखाओगे? हैं? थोड़ा सा तालमेल भी बढ़ गया है। हाँ, चलिए चलते हैं। देख सकत हा आप मन, ये है पहला वाला। काकू राम राम। तो अभी हम एंटर कर चुके हैं जमा बिरा के बस्ती। और जो कि जानते अच्छा, हमर पिछला वाला ब्लॉग अगर देखे होइहो, त ए हरे हमर यहाँ के मेन जगह, जहाँ का कहना चाहिए, मंच, मांझा कोइल कथे जेला। अउ ए वाला ला तो आप मन जानते छो, टूटा फूटा हमर घर हरे। अउ एती मंच हे, एक से एक गली एती हे, त जहाँ ले एंटर करेन, ओहीच वाला गली हरे। अउ तुमन ला गली में लेके चलत हन। आप देख सकत हन, ये हरे जमा बिरा के गली, मतलब अंदर साइड हे हर। आप मन ला जमा बिरा के होम टूर करात हन। अउ हमर यहाँ जगह जगह म दू ठी सौर पैनल लगिस हे, एक जगह एकरा हे अउ एक शुरुआती म हे। धर के कहाँ चल दिए, कहाँ चल दिए? एक गली ले निकलन अउ दूसरा गली एंटर करेन अउ ये देख सकत हा। अउ ये वाला रोड ह सीधा ओहीच हरे जो हम आत रहेन ते हर, एहर निकालही आप मन ला कड़ेना, कड़ेना निकालही मालपानी, बटुरा कछार। अउ अगर आप मन ला रूट पता हे त आप मन ला एला सीधा घरघोड़ा भी निकाल देही, जैसे कि बुलेकेरा होत होत, बरौद होत होत अउ रुमकेरा टेरा। रुमकेरा टेरा, वही जगह निकाले हे सीधा वाला रोड, जो हमन अभी एती सीधा फिर जात हन बस्ती के तरफ। शुरुआती ले बस्ती कुछ इस तरह के हे, देख सकत हा आप मन। अउ एहर हे हमर भैया, छतर भैया के घर हे एहर। अउ एती हे दुकान। अउ एदे हमर मझला भैया हरनाम राजश्री खात हे। किसे के भैया? देख सकत हा, जहाँ से आए रहेन, उहें जात हन। यहाँ भी सोलर पैनल लगे हुए ऊपर में, टंकी है। अउ एदे हमर काकू हे, हमर ग्राम जमाबीरा के कॉमेडियन काकू। का कहना चाहत है ना? चल, मैं कह दे। कहाँ गा? अरे, कहीं घूमे के लाए रहता। ले पी ले, ई मुरी राजा, पी ले, पी ले, ए मोरे ज्ञानी। ए, ए। पी ले, पी ले, ए मोरे राजा, हाँ, पी ले, पी ले, हे मोरे ज्ञानी। अरे, ज्ञान होता है तो पीता है, और ध्यान होता है तो जाता है, और क्या लेक्चर बताता है तो ऊपर जाता है, नीचे आके प्रभु से। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आ जाएगा ही। छोटे से भोलेनाथ के मंदिर भी स्थित है, यहाँ पूजा वूजा करते हैं। तो गली है जिते मतलब आप मन ला घुसा के बतात हन। अउ एक ठी गली ए करा ले हे, सकरी वाला जगह। यहाँ भी महादेव चौरा है, यह बैगा घर कथे एला। मेन एंट्रेंस ये दे है, ये बस्ती है, बस्ती कहाँ है? एच हरे पूरा। अउ शायद एती हमला पिक्चर मिल गइस हे, त हमन नहीं जा पान। एकर ले फिर से रिटर्न होत हन। हमार बस्ती में लगभग 50 से 55 घर होही। जनसंख्या कितनी? जनसंख्या लइका पिचका मन ला जोड़ के 250-300 से ऊपर है, मतलब कम कम नहीं बता सकत हन। और यहाँ कितना मोहल्ला है? यहाँ मोहल्ला नाम बता सकत हूँ, अब गिने तो नहीं हो कभू का। करसार पारा है, जो तक कमता ले आबे त पहले पड़ही। हाँ। तेकर बाद आबे छेरगोदरी पारा। हाँ। छेरगोदरी के पारा के बाद जो पहले शुरुआती में बताए ना सुखबासी पारा। हाँ। तेकर बाद हमर मेन बस्ती है दे, अभी जो निकलत हन ते हर बस्ती है, अउ हमन आगे जात हन ते हर कटेल पारा मिलही तोला। तेकर बाद ए लेफ्ट साइड में अभी तालाब कर ले कटबो त महाकुल पारा मिलही, अउ बनखेता पारा मिलही, अउ एती मिलही तोला उरांव पारा। त इसने कर कुरान के चार पांच मोहल्ला हे। आठ नौ पारा हो गइस। हाँ, आठ नौ पारा। और एती सुबह सुबह गरुवा चराए लगे रहिन, तोला अभी लानत हे। फिर एला दोपहर के भी खाना खे खुआ के फिर चराए बर ले जाही। कुछ बचपन के याद हर पुराना ताज़ा हो गइस हे। पहले हमू मन ए तालाब में मछली मारत रहेन गरी खेल के, त देखावत हन तुमन ला किसे गरी खेल के। कतिक बाजिस हे गा? आय? नी बाजिस हे। ए वाला जो पुलिया हे, एकर ओ फटी हे कटेल पारा, नदी हे हर पूरा, त ए फटी हमर गांव जमाबीरा हे, मतलब बस्ती हे। और ये पुल तीनों पारा ला एक साथ बांध के राखथे, मतलब आए जाए के सुविधा हे। अउ एती पूरा नदी वाला खेती करथे, जो कि आप देख सकत हो करे हे अभी। यहाँ दो फसल के खेती होथे, एक ठो गर्मी वाला और एक ठो बरसाती वाला। सीधा वाला आप मन ला निकाल दिही कड़ेना। तो चलो चलथन, एती भी कुछ पारा हे अउ एला कथे गाड़ा पारा। बाकी नाराज मत होइए संगवारी, हे पुराना नाम हे। तब फिर से यहाँ ला जाबो हम क्रिश्चियन पारा। तो यहाँ कटेल पारा में भी आंगनबाड़ी हे, फिर प्राइमरी स्कूल हे। कभू कभार ही जाओ। ये उरांव मोहल्ला, यानी कि क्रिश्चियन मन के घर हे एती पूरा। और ये हे गिरजाघर, चर्च जेला कथे। बड़का राम राम। हाँ? ना पता नहीं, आन का वीडियो बना। जाति धर्म हर आदमी मन ला बांट देथे संगवारी हो, लेकिन क्रिश्चियन मन भी जब हमन राम राम के नाम लेथन, त ओहू मन राम राम कथे। नया मंच निर्माण होइस हे अभी अभी, जेमा कि हमर लालजी सिंह विधायक राठिया उद्घाटन में भी आए रहिस। यहाँ तक भी राठिया पारा है, यहाँ तक है। फिर आगे जाबो तो हमन ला फिर एक क्रिश्चियन मोहल्ला मिल जाही, जेला कथे तनतन पारा। यहाँ राइट साइड जाबो त हमला मिलही तनतन पारा। अउ ए वाला हमन जो सीधा रास्ता में जाबो, एहर निकालही आप मन ला सीधा कोन्हा, जेमा कि आप मन ला वीडियो मिल जाही, एमा हम पहले से डाल के रखे हन। अउ सीधा कोन्हा मा वही हमर महादेव, मतलब ओमन के प्रतिमूर्ति जैसे पखनच मा बनिस हे, त ओकरे पूजा पाठ करे बर जाथे पहाड़ मा। पूरा मोहल्ला जो कि तनतन पारा के नाम से जानथे तेला। किसे का तुम कपड़ा उपड़ा नहीं पहन हो किसे? हैं? तो हेर ना जा। कल हेर बजाऊँ। हमर घरे जाइए बिसाए। चेक करत होगा। मीटर चेक नहीं करत है, तुहर वीडियो बनावत है। अच्छा, बना, बना। अब डाल भाई, इसने चराई हो। डालो तो। मेहनत तो करत है। सिक्स पैक बना। मेहनत तो करत है कहीं ना। हाँ, मस्त मेहनत करत है कहीं। तो बस इतना अच्छा रे। ये लगभग ला पाँच से सात घर होही। अउ इहाँ ले भी हमन एग्जिट कर सकत हन हमर बस्ती बर। ये जंगल वाला रास्ता हे। ये हमर इहाँ के नदी जो कभू नहीं अटाए, बारह मास इसनेच रथे, अतकीच पानी उतरतेच रथे। पहले तो मुड़ा बांधे रहिन, बाकी अब मुड़ा फोर दीन हे, किसे कि पानी उनी ज़्यादा उतरथे, तेकर चलते। खतरों के खिलाड़ी। मत गिराबे ना। नहीं, गिराऊंगा तो नहीं। मालिक, चिखला हुआ अच्छा है तो थोड़ा और सही। मालिक, गाड़ी चिखला इज्जे है, तब हखा चिखला मा उच्च उतार दे। यहाँ मैं 80-90 की स्पीड में चला सकता हूँ बाइक को, देखना चाहते हो? ये वाला है जहाँ हम गए रहेन ते, और फिर से घूम फिर के यहाँ आ गए। और ये हरे एक ठो मंदिर, सती माता, ठाकुर देव, महादेव, राजा गांव के देवी देवता मन विराजमान रहते। और सामने है बस्ती। ए दे बांस पेड़, संगवारी हो, ए दे पपीता पेड़, ए दे खंभा, ए दे गोधरी सुखवाइन है, ए दे बोरिंग। तो संगवारी हो, पूरा गांव के व्यू ले बर ये वाला खंभा ले पार करथे, चढ़ाथे। ये हरे पानी वाला खंभा। लटक जाऊंगा। अबे। इतना मेहनत कौन करेगा? संगवारी हो, आप मन ला गांव के व्यू दिखाए बर हमको ये रिस्क उठाना पड़े, तब भी उठाएंगे झांट। बोले तो नहीं। तब भी उठाएंगे झांट। ये है सीढ़ी ऊपर चढ़े के। अजय भाई, कहाँ से? ये रहा, हाथ हिला रहा है। हेलो संगवारी हो, त देख सकत हा आप हमर गांव के पूरा व्यू नजारा। ये मुनगा पेड़ का करे के छेंक देइस, ये हमरे। एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। ई खतरा। ये वाला पानी टंकी है। अब वहाँ ते बैठिस हे अजय भाई। ओई दो छोटे दिखत हे बेंदरा कस। त ए वाला है शुरुआती इंटर जो हमर बस्ती के है। देख सकत हा आप मन, ये है बहुत पुराना इमली के पेड़ है जो दिखत है। और ये वाला है अमरस, अमरस। अउ एहुच ती है अमरस के पेड़, ओदे आप मन देख सकत हो। एहर हमर जस्ट घर के बगल में है, हमरे हरे, अउ हमर वाला घर एहर है। एहर पूरा बस्ती। त देख सकत हो, मैं ओकर वीडियो बनात हूँ, वो मोर वीडियो बनात है। हेलो, हेलो भैया। अउ एहरे मुनगा की सब्जी, जेला मैं अभी टोरहूँ और बना के खाबो हमन। अउ एहरे पानी टंकी, एहर मोर ऊपर में है सौरल, का बोलते हैं, सूर्य प्लेट। अउ एमे दे पानी भरत हे अभी, एमे देख सकत हो आप मन, टंकी के अंदर में। अब इन कांच कौन फेंक दिस हे? ये देख सकत हा आप मन पूरा व्यू जमाबिरा के। एती है नदी साइड, अउ ओती है बड़े बड़े पहाड़, चट्टान मन है, पेड़ पौधा। ये वाला अमरस के पेड़ है जो अभी फरत है, मस्त लागथे पक्का पक्का वाला हर। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, हमर गांव कैसे लगिस, कमेंट में जरूर बतइहा। अउ कुछ कुछ ला हमन भुलाए रहन, मिस करे होबो, अउ फिर बोले ले हमर जो भी गलती होइस, ओही ला माफी देहू भाई, काबर कि हमू मन सीखत हन अभी, त जब सीख जाबो तब बढ़िया बात करबो, अउ सब चीज़ के बारे में तुमन ला अवगत कराबो, परिचय कराबो। त बने रहो हमर संग मा। त जोड़ हो, नमस्ते छत्तीसगढ़, सब्सक्राइब जरूर करिहो। मिलथन अगले वीडियो मा, तब तक बर जय जोहार। मैं खामखा चला चला और बढ़ता गया, तुम्हारी ये राह में साथ सांस लेता गया।